गइल। अयो अभी तक से भूसा लेके ना अइलन। आ घर में सब कोई हमरे के बोला ताटे कि देख ल कबे कहाइल न कि जाके खूंटी लेके आवा आ गरु भाई के सानी उनी गोत द। अयो अभी तक से ना अइलन जाके। ई पता ना के का करतन, झूठ साच के हमके बोलवावेलन। हम कहनी है कि हम जाते तो कहतन ए बाबूजी जातन हम लेके दे देतनी। गाँव में ना लौकल हवन, कोई एगो से आदमी से पूछनी ह सब कोई कहता कि नहीं ना लौकल हवन ना लौकल हवन। जब ना लौकल हवन तो बावन कहाँ? ये भाई के तो आवत ताटे। सात समुंदर पार में तेरे एही ना सुनना हो हमारा देवरा के देखले हड़ा। कह देवरा हां कहियो कटाई का हां कहियो कटाई करला हो आ कटा जे ना तो का फटुए बची आ फटुआ लेके कहिया कि अरे कि फटुआ से तोहरा बात हम करीले आरतिया में ये देवरू मुलाकात करीले। बड़का घराना में आइटम फसौले बा का देखा हमार देवर ऐसा तैसा ना हड़न जाला मजाक मत कर। ऐसा तैसा ना हो हां का देखले बड़ा तार मर्दा के बियाह हो गइल त का समझता लोग के एकदम हमर त ठीक रहे। तार मर्द मरत मत जा का है हां ओने घराना में मर्द फसौले वही घराना में देवर फसौले बा तू जना तक कहियो रत दिया सना तो देख लिया देखले बड़ा कबो कही हो बोलो के बतिया कही हो हाँ। अबे हर जात देखनिया पधारो कोई के फोन आई त लगल बतिया होते है ना। पढ़ा लिखल हो कि भैसे बराबर हो जान थरा ना सब कोई कही है लेकिन हमारे देवर पढ़ा लिखल हो पता ओहरे खोखा या खखार कब तक पढ़ल हो काहे के तू बतावा बिया कइले हम बीए हां बीए में कब बार होला कब गो क्लास होला ये बतावा ना देर भर बनबा चालू जा तो होता जा ना पूछ का देनी कि देवर के देखले त लगले ऐठे पहाड़ों से ऊंच बालू को सकले कने पहाड़ों से ऊंच बालू तो का नची को बवनी चाहता जाता देवरा बतियावता विश्वास नहीं करना तो अब हम कहीं ना हमरा घर के लइकन बना दिखाई एक मार के दामा के बाजी तुरंत जनता ही नहीं खा चलो तो दिखावे त कहां बतियो हम चलो तोर देवरा का हम दिखा दे आ दिखा दे त बोल जमची कहब तमची कहना भी बोल अरे चला ना चलो हां चलो करबी ना हां हो चलो ना करबी तो हमार कैसे से समझ ले बड़ा तो खो अपन मुंगल दादा को तुझे खो कि हम करब हां अपना मुंगल दादा चल हां चल चलो चला चलो आ मुझका बड़ा हो देखो हो कर लाज नहीं लगा रुको आओ ना ये कैसे करता हो लोग रे तो चाहिए जाओ चाहे तो चाहे लो अच्छी नरी पॉइंट है उधर आई बनी है जगह लगा हो जहां तो घरवा बाटे कटिया नीचे का तो पता चले हां ए जगह में बानी कबेले बोलाओ तो सुनाई के दे तो रोज रोज बोलाओ तो रोज एकदम बहाना मार दे तो ली तो घर में अरे थैंक यू वही में घुस ना जाओ घुस जाओ वही में ए छिनार लेके भगबू काट दल तब का छिनार ऊपर पैर करला से काट दल तो का बोलो क्या करता रहो हां ई क्या करता रहो का तू का लागलू हो लेके आवत रहनी है तो का लेके आइल बड़ा कष्ट खातिर ओ अच्छे बुला न बोली हो हाय फोनवा पर देखे के ताके के मिले के मन करला आ ले के बेरी सपटा हुला गुलड़ अब का करी भौजी तो आर बिया हो गेल बा त भैया आ चुप ला देख लेनी देख लेलू ना देख लेनी तब कब देखाई का कहले रहलू हो हां दिल्ली के लाल किला अगर कत्ता जमहल अगर धरवा पहाड़ ई कुल हम देखला ही नहीं कि त काम कर के दिखाई तो हम देखम ना कहाँ ले आ गोलुआ मर दे कहीं के तो घर के बात नहीं रहती जने ना बनल जब मुंड बिगाड़ मरियल ना दलू बुढ़ाऊ के भूसौन में घुस जीवा कबो निकलबो ना करबो बाप रे ऐसा कहीं का तू कहां घर में जात ले ओ करे ले उ पटला बिया करे ठीक न तो भौजी बिया रे साला कहीं का
भौजी ध्यान देबे ना करियो त कुंवार बिया मान के चल कुंवार बिया ई लगहर बिया इतने ना अंतर बा बाकी और तोर बहुत के बाटे कहतो ना तो कुआर में जितना मजा रहला उतना ए का बताओ तो जाओ बिया होए ए! थोड़े मिलेला सरु दूध चिकनी दूध पियले बारे भैंस के ये सरु तो जर्सी गाय के मिलता अरे मते कहीं का काम कैसे भैंसे का बतियाता? दूध वो जान दिया जान लौकता दिला हनी के वो ना जर्सी गाय हो भौजी हमार ए का हो का बताओ तो जाओ कुछ ना हमको तो कौन चीज बताओ तो जा ना कोनो से का हमके बता देख ललू ना कहत लू के हम देवर रही सह रही सह क्या हो देखलाऊ का कहत रहा ना कोहे के क्या बाटे जानते बालू की ए 15-16 बरिस उम्र भइल तो का हो यार ठीक है याद सुना कैसन याद कौन चीज के याद बलियाई करब तब जान बुआव का करबो बढ़िया हो धर याद रखले बानी आ का मुंह हमारा दादा के की खिले बड़ा तो ओकर याद का करे के बा तू कावन खेले छी हम ना कावन छी के हो कहत कि क्रिया खा के कह आखिर तू बताई तब ना कि का कहत रहा खाना अब आगरा के हम भैया जवन कहब तवन तोहरा करे के बा कावन छी हो अब और इंतजार करत के तू के ना चलो ठीक बा आवत हां ना अन्ना भाई बरियाई देखिए कहत तनी अंगुरी हटन त दाते धलेब ना त कोई ना रोकी का कॉल रहल ओकरा के हो जन भइले तन भइबे ना कइला कहत तारे देवरा बतियावत ऐसे ऐसे कइला कोमर रही से बानो सब बती होते ना बाटे हम त ना जानत रही कि तू वैसन हबो बतिया नहीं कबो कबो तब का कि तू बतियावते बड़ा दिन राती रोज वाला ना है हो कॉमन गारंटी बा जब वीडियो कॉलिंग पर बैठ देखत हो देखावत रह आ भर भर दिन बतियावत रह तो एकर कौन गारंटी बा ना ऐसा कोनो बात नहीं है तो क्वेश्चन बात बा आ मते तू ही भौजी लागे तुरंत एकदम मुंह बनावे हम मुंह बनावत रहे ना अब तू काम बनावत रह काम का अबे तक काम तो अबे स्टार्ट कोई नहीं चल के मैं भूसत ना तू हो घरे कहबो ना ए ना काम करबो त हम कहबे ना करब चलो संग तारा रह के भी करी का करब संग में रह तबे ना फेंकाई जल्दी जल्दी आ कहो हां ई कहियल चलता हो गइल 4-5 बरिस का 4-5 बरिस हो गई स्कूल में पढ़त रह जत बेले अब का खो आलू तो देखिए ओकर बाबू दरोगा हम बड़े घर के तो लड़की के फंसाए में मजा देला हाँ कि तू जांगर चोरा के बैठब आ जब घर में जइब पकड़ब तो तार काम समाप्त कर दीहन सब ना समाज के बात नहीं थे बहुत आवेली सो टाइम टाइम से आदत छोड़ द आ छूट जब छूट गइल बाटे समझ ना कबो कबो माने मना मनाए खातिर आ जाला हां और सही तू मन मनावल कर ठीक बा हां तो लियावो खोला वाला के हम ही लेके हम जानते कि तू लेके आइल बड़ा देखा मुसा उन घर में बा ठीक बा देख के आवा कर लेके वाह रे जंगर चोर कई देखो हो ये बहुत बढ़िया बढ़िया इनकर आदत धराइल बाटे ऐसा ना हो के चाहे कि आदत धर ल तो कहावत हो कि लूर कुतबाई या मुँहले पर जाए गोलन जो है ना जोते रह गोलन